तो दोस्तों कैसन बानी जा आप सभी। हम आशा करते हैं कि सारा लोग खुश और हैप्पी होई। तो आज हम लेके आइल बानी फिर से एक नया और मज़ेदार रेसिपी। तो चलिए जा आज के मज़ेदार रेसिपी देख लिया जाए। सबसे पहले का कल जी के एगो पैन लिहल जी और पैन में का कल जी की 2 कप एजा दूध डालल जी। सबसे पहले दूध के उबाल लिहल जी। तो सारा दूध के हम पैन में डाल दिल बनी, आप लोग देख सकेनी जा। तो आप लोग पैन चाहे कढ़ाई कुछ भी ले सकेनी जा और दूध के बढ़िया से खौला लिहल जी। तो एजा दूध खौले लागल बा, आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स। दूध में का होता कि उबाल आवे लागल बाटे, तके बढ़िया से चला देवे के ताकि जौन दूध बा गिरे ना बाहर। अब इजा हमनी के डाल जी थोड़ा सा चीनी। चीनी के थोड़ा सा डाल के हिला डुला के बढ़िया से पका लिहल जी। और दूध के तब तक पकावे के बाद जब तक कि दूध एकदम से आधा से कम ना हो जाए। अब इजा डाल दीजिए छोटा सा इलायची, जौन कि हम कूट के पहले से रख ले रहनी। आप लोग इजा इलायची पाउडर भी डाल सकेनी जा। दूध के हमनी के जब तक ठंडा होता तो तब तक हमनी के का कल जी फ्रेंड्स कि एमे हमनी के कस्टर्ड पाउडर डाल दिया जी। तो 1 चम्मच हमें जा कस्टर्ड पाउडर लेल बनी, जौन की गुलाबी कस्टर्ड बाटे, आप लोग देख सकेनी जा। तो एजा अपना अनुसार मतलब कि अपना पसंद के अनुसार एजा कस्टर्ड पाउडर आप लोग ले सकेनी जा। तो एजा हम गुलाबी वाला कस्टर्ड पाउडर लेल बनी, बढ़िया से के हल्का गुनगुना दूध में घोल लियल जाई। तो बढ़िया से एजा हम घोल ले बनी। एजा अब चला जा गैस के तरफ। तो दूध भी बढ़िया से खौल गइल बा, आप लोग देख सकेनी जा। अब का कइल जी कि थोड़ा-थोड़ा करके सारा कस्टर्ड पाउडर हमनी के एमे डाल दिया जी, जौन घोल बना के रखले रहनी जा। और एक हाथ से का कइल जी कि चलावत रहल जी। ऐसे का होई कि जौन कस्टर्ड पाउडर बा एमे जाके बैठी ना और बढ़िया से का होई कि घुल मिल जाई। अब एजा लगातार एके चलावत रहे के बा और तब तक चलावे के बा जब तक कि दूध एकदम से गाढ़ा ना हो जाए। आप एजा देख सकेनी जा बीच-बीच में हम एके चलावत रहल बानी। एही तरीका से आप लोग भी चलावत रहब जा ताकि बढ़िया से जौन दूध बा मतलब कि पाक सके और एकर जौन चीनी हमनी के डलले रहनी जा उहो बढ़िया से घुल जाए। अब जौन साइड में लग गइल बा एकरा के थोड़ा-सा दूध लगा के आप लोग छुड़ा सकेनी जा। आप लोग ये देख सकेनी जा फ्रेंड्स पहले से जौन दूध बा गाढ़ा हो गइल बा। ये देखी जा गाढ़ापन आवे लागल बाटे। 10 मिनट लागी और दूध एकदम से रबड़ी जैसा हमनी के बन के तैयार हो जाई। और एकर कलर भी देख सकेनी जा आप लोग कितना सुंदर कलर आइल बाटे। तो अपना हिसाब से जा ड्राई फ्रूट्स भी डाल सकेनी जा, मतलब कि काजू बादाम पिस्ता भी एमे आप लोग डाल सकेनी जा। आप लोग के पसंद होखे ना होखे त ऐसे भी बना सकेनी जा। तो ये देखी जा फ्रेंड्स कितना बढ़िया से दूध हमनी के एकदम से जल के रेडी हो चुकल बाटे। अब एजा हमनी के का कइल जी कि गैस के बंद कर दिहल जी, काहे कि दूध एकदम से गाढ़ा हो गइल बा। एही तरीका के दूध हमनी के रखे के बाटे। अब चलल जा हमनी के लिहल जी 4 से 5 गो ब्रेड के स्लाइस, जौन कि हम पहले ही से ही निकाल के रख लेले बानी। एजा देख सकेनी जा आप लोग। अब एजा का कइल जी कि सबसे पहले चाकू लिहल जी और चाकू से जौन एकर साइड वाला भाग बने के का कइल जी कि चाकू से कटिंग कर लिहल जी। तो आप लोग कैंची से भी काट सकेनी जा और चाकू से भी आसानी तरीका से काट सकेनी जा। तो एजा देख सकेनी जा फ्रेंड्स हम चाकू से एके कटिंग कर लेतनी। एही तरीका से आप लोग भी काट लेब जा। ये देखिए जा कितना बढ़िया से हम कटिंग करतनी। एही तरीका से आप लोग भी काट लेब जा। तो हम चारों तरफ से एके कटिंग कर लेतनी। इ त आसान बा, आप लोग भी काट लेब जा। अगर कटर होखे तो वैसे भी आप लोग काट सकेनी जा। तो यही तरीका से हमनी के सारा ब्रेड के जौन साइड वाला भाग बा के काट के निकाल लिहल जी। एके आप लोग का करब जा कि सब्जी में भी डाल सकेनी जा, एकर सब्जी की ग्रेवी में भी डालल जा सकेला। पकौड़ा भी बना के आप लोग खा सकेनी जा। अब का कइल जी कि बीच से के कटिंग कर लिहल जी सारा ब्रेड के। तो एजा हम 2 गो ब्रेड के एक ही में चिपका के कटिंग कर लेतनी। एही तरीका से आप लोग भी काट लेब जा। अब सारा ब्रेड के हमनी के बीच से एक तरीका से बर्फी वाला शेप में मतलब कि त्रिकोण वाला शेप में काट लिहल जी। तो आप लोग देख सकेनी जा यही तरीका से सारा ब्रेड के काटे के बाटे। अब का कइल जी कि एजे हमनी के लिहल जी एगो कटोरी और कटोरी में का कइल जी कि थोड़ा सा डाल दिहल जी मिल्क पाउडर और थोड़ा सा डाल दिहल जी दूध और बढ़िया से एकरा के मिला के एगो पेस्ट तैयार कर लिहल जी। अगर आप लोग के पास मिल्क पाउडर ना होई तो आप लोग एजा मलाई भी ले सकेनी जा और बढ़िया से ओमे थोड़ा सा चीनी मिला के आप लोग मिक्स कर सकेनी जा। अब का कइल जी कि चम्मच की मदद से बढ़िया से एकरा ऊपर एक तरीका से लगा दिहल जी और ऊपर से का कइल जी कि ब्रेड से कवर कर दिहल जी। तो जे देख सकेनी जा यही तरीका से सारा ब्रेड के ऊपर हमनी के इ रबड़ी लगा देवे के बा और एकरा ऊपर का करे के बा कि दूसरा वाला ब्रेड से कवर कर देवे के बा। इ देखी जा फ्रेंड्स हम कवर कर देले बानी। तो आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स एकरा के का कइल जी कि बीच से फिर से कटिंग कर दिहल जी। तो ये जगह हम काट लेतनी ई तरीका से आप लोग भी एके काट लेब जा, चाहे यही तरीका से भी आप लोग रख सकेनी जा। लेकिन देखे में थोड़ा सुंदर लगी ए वजह से कि हम काट लेले बानी। अब एक-एक ट्रे में का कइल जी कि सजा दिहल जी। तो एजा हम सारा ब्रेड के एजा ट्रे में सजा देले बानी, आप लोग देख सकेनी जा। अब का कइल जी कि थोड़ा-थोड़ा दूध लेके एकरा ऊपर ए तरीका से गिरा दिहल जी ताकि जौन ब्रेड बा थोड़ा सॉफ्ट हो जाओ, मतलब कि मुलायम हो जाओ। अब एही तरीका से सारा ब्रेड के ऊपर हमनी के दूध के गिरा दिहल जी और जौन हमनी के चाशनी मतलब केथू बना के रखले रहनी है जा मलाई वाला दूध, ओकरा के का कइल जी कि एकरा ऊपर डाल दिहल जी। सारा रबड़ी के हमनी के एकरा ऊपर डाल देवे के बा, जौन कि हमनी के कस्टर्ड पाउडर मिला के बना के तैयार कइले बानी जा। ये देखी जा सारा रबड़ी के हम एकरा ऊपर डाल देले बानी। अब का कइल जी कि थोड़ा-सा एकरा के ड्राई फ्रूट से सजा दिहल जी, मतलब कि
काजू किशमिश बादाम से एकरा के थोड़ा सा काट के हम पहले से रख रहनी, एकरा के सजा दिहल जाए। आप लोग चांदी के वर्क भी लगा सकेनी और अपना हिसाब से के केसर के धागा से भी सजा सकेनी जा, थोड़ा देखे में सुंदर लगी ए वजह से। तो ये देखिए जा फ्रेंड्स, सारा काजू बादाम किशमिश से हमें के सजा देनी और देखे में कितना सुंदर लागत ताटे। अब एक मिठाई के का करब जा कि 2 घंटा आप लोग फ्रीजर में रख सकेनी जा। वैसे का होई कि एकदम से मिठाई ठंडा हो जी और ठंडा ठंडा खाए में और ज़्यादा टेस्टी लगी और बहुत ही टेस्टी और बहुत ही अलग तरह के मिठाई हम आज बना के तैयार कैले बनी, आप लोग देख सकेनी जा। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई होखे तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कइल मत भूलब जा और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजा कले तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कइल मत भूलब जा और अपना दोस्तों में भी शेयर करब जा और ज़्यादा से ज़्यादा हमके सपोर्ट करब जा ताकि और भी ज़्यादा हम आप खातिर वीडियो ला सकें। तो ये देखिए फ्रेंड्स, कितना बढ़िया हमने के आज की मिठाई ब्रेड के बन के तैयार हो चुकल बाटे। तो ये देखिए जा फ्रेंड्स, एकदम से मुंह में जाते ही घुल जाए, इतना सॉफ्ट और इतना मुलायम हमने के आज की ये ब्रेड के मिठाई बन के तैयार हो चुकल बा। तो आप लोग भी बनाए जा और अपना बच्चन के भी खिलाए जा और अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कीजा कले तब प्लीज़ लाइक और शेयर कइल मत जाइब जा। तब तक खातिर बाय बाय।